है नी, एड़ी स्थिति बणोड़ी है। आपरे डामर हड़क बण जाए, आगे सुविधा, माओ आ इतनी चीज मांगी आप। पंचायत घर, स्कूल, बस मांगी हड़क। आपरो मतलब कोटो पूरो हो गयो। एक गांव में चार काम हुआ। लारे यहाँ में पटवार मंडल अलग बण गयो, पर घोषणा होगी पटवार मंडल। भाई घोषणा होगी। इमें नर्स वालो क्वार्टर बण्यो, सोसाइटी भी होगी। मतलब हाथी के पग में सब पग आ गया। कोई चीज लारे नहीं रही है, सब चीजें आपने आ गई है। मेरे 22-24 कार्यक्रम आज हा, मैं तो हेमागुड़ा जाऊँ। डीएस ढाणी में बाद में सांचौर में कार्यक्रम है। 10 बजे 10 मिनट में बाद में ट्रेन पकड़नी है। फिर आप इतना ही निवेदन है कि आप लोगों वास्ते जो काम पड़े, मैं काम करने को प्रयास कियो, कोई किने नाराज नहीं किया। मैं किनो बुरो नहीं कियो, कियो तो भलो कियो, कोई गलत काम नहीं कियो, किने झूठो झांसो नहीं दियो। मारे कने आवे कई कि इनाला बोल जो नहीं बोला मैं, बात पादरी कर, सीधी बात की, लेने वाली बात की, गलत बात कदी नहीं की। नेता लोग झांसा दे जो झांसो नहीं दियो, काम ने सड़क कर देंगे, सड़क रो पतो ही नहीं। मतलब जको काम मने करणो हो, मेरे हज आ सके, बी बात की हाँ भरी, वो मैं आप लोगों ने कर बतायो, मैं कोई फर्क नहीं आवण दिनो। कदई मतलब गलत बात नहीं की, संस्कार की बात की, टाबरां ने पढ़ाओ, नशो पतो मत करो, गलत बात मत करो। आ बात लारले 15 साल करां। अब मेरी उम्र होगी 71 साल, लास्ट चुनाव है, बड़ा चुनाव नहीं लड़नो, इतो ही चुनाव बाकी। तो मेरो आपने सादर निवेदन है कि 1.5 महीने बाद में चुनाव है, आशीर्वाद राखियो माथे, जो भी काम कमी पड़ी है, कहीं हड़क नहीं हुआ और कोई काम बाकी रहे, तो काम पूरो करां, नहीं हो तो लाड तो राखां, थारे पूरो लाड में फर्क नहीं है, ये तो लाड राखियो है, भले लाड राखां। कुण कीने कहे, मान लो, मेरे मन में दर्द है ना, गणेश कुण अमल छोड़, कितनी बड़ी बात है, हैं? कुण कीने कहे, मैंने तो कहा, कल तो ठोकर ठीक है, इलाज हो जाएगा, हैं? मतलब अपनायत है ना, का अमल मत ले, लड़ाई करा। मारे एक बोर्ड में भी लड़, मत लो, मत लो, नशो पतो मत करो, बीड़ी मत पियो, दारू, कुण कहे, कोई कहे कोई। राजनीति आदमी थी, मारे परिवार का मेंबर हो, इन वास्ते चाहवां हम कि आप लोग स्वस्थ परिवार रहे, राजी खुशी रहे, खेती को ध्यान रखो, परिवार को ध्यान रखो। तो मेरी बात ने पूरी करूं, मेरे थे डीएस ढाणी जाणो पड़ो, मान सिंह जी का हड़क को शिलान्यास मुहूर्त करनो है, केसु खान जी करनो है, 8 बजे रवाना होनो बाड़मेर वास्ते। पुनः आपने बहुत बहुत हाथ जोड़ी, बहुत बहुत थाने धन्यवाद। मांगी बात चीज देनी है। एक पीओ सेंटर लार रह गयो है, उन चुनाव पहला पहला हो जाए, क्यों रेगुलर प्रोसेस है। वो आज शाम को जयपुर जाऊं, मारी दिनचर्या थी हाथ रो ठा पड़े। आज मैं जयपुर जाऊं, काल रात रो पासो आऊं, फिर भले उद्घाटन बाकी है। अरे 2 तारीख भले पासो ट्रेन चढ़ूं, 4 को भीख जाए, 3 को भले पहुंचाऊं। एक दिन जब हागी दिन जाने मानो चढ़े, जब हाथ और जार पासो, एड़ी मारी स्थिति बन रही है। मैं पुनः आपने धन्यवाद दूं और पुनः निवेदन करना चाहूं, आशीर्वाद राखियो। लड़ना हुए तो मुंह माथे लड़ ले, गलती कह देवा, थारी गलती है, गलती मैं तो कीवी कोनी, कीवी तो माफी मांगा। राजबीजल कोनी मेरे जाके ओलियांगे तो मैं स्कूल खुलाई, मैं कमरा दिया, सभा भवन दिनो, हमें तो दिन रहा है। आज छुट्टी पकड़े, छुट्टी पीरो छुट्टी 2 तारीख, 3, 4, 5, 6, 7, 8 की छुट्टी, 9 की आचार संहिता लागी। बोले ठाकरां, हमें तो वह कोनी 1.5 महीने बदे स्कूल दां, साल भर में पहली थाने स्कूल दां के। अरे स्कूल जरूरत है। वही रात को भाई कहता हो, नौ भाई तीन बहना। दूसरे थारे कहता है, 15, बोलो, अगला 13, सब तो 15 बताया। ओके मामला है कि मार तो बराबर, लबारी बराबर डेरो है कि घर बोले केम हो, मारा नंबर पूरो लिवड़ो मार। तो मार थाने धन्यवाद है, तो पूरो विश्वास है। एक्चुअल में रात को थोड़ा फ्री हो, बाबू सिंह जी घर बैठो, थे कितना भाई, मैं तो हात भाई थे, नौ भाई है। अगला एक जरा, अगला ही। मतलब, पहली स्थिति बन रही है, तो मैं पूरा धन्यवाद दूं, थारे स्कूल कराऊं, ठीक है? आप और, मतलब, मान सम्मान कियो, धन्यवाद, जय हिंद।